ब्राइटनेस बढ़ा दो। मानू जिंदा आय प्रभु नारायण। नमस्कार प्रणाम सब कोई के कैसन बनी जाओ सबके जय श्री। आप सबके पता बा कि हमनी के देश में अयोध्या में अवध में राम मंदिर के निर्माण चालू होके जा रहल बा। वो समक्ष में हमनी के गाना गवनी है जा और हमरा संगे हमार भाई गौतम भाई, मनु भाई, टमू जी और हमार दुलरुआ भाई मनीष जी। और आज रिलीज भइल बा। सबके दिल से वंदन बा, अभिनंदन बा हमरा लाइफ में। बड़े भैया गुंजन सिंह जी के आवाज में रिलीज कर रहा। जब चढ़ जाएगा तो भगवान ही भगवान नजर आएगा। कश्यप नजर आएगा। जौना चीज का हमनी के अपना दिल से इंतजार रहे उस समय आज हमनी के सामने आ गइल बा। ये से बड़ा खुशी और का हो सकेला हमनी खातिर। लाला की आवाज़ देखे खातिर बहुत तरसल अखी के पुतरिया हमारी हो। बच्चा बच्चा के संग जब चिल्लाएगा, जब चढ़ जाएगा तो भगवान ही भगवान नजर आएगा। मनीष जी भी गा रहे हैं। नजर आएगा। जय श्री राम, जय श्री राम। बहुत खुशी के बात बा कि हमनी के देश में, हमनी के अवध में, अयोध्या में राम जी के आज 5 तारीख से मंदिर के ईंट धराई